पिछले साल दीदी राखी नइ भेजे रहिस हे, अउ यहू दारी 22 के राखी आवत हे। मोला दीदी से बात करे लगही। फोन लगान दे पहले, फोन लगान दे पहले। अरे, मोर भाई के कॉल आवत हे, काबर फोन करत हे? हेलो, हाँ भाई, बोल ना। हेलो दीदी, पता हे ना तोला 22 के राखी हे? अच्छा। हाँ, तोर ले ज्यादा पता हे मोला। पहले से खरीद डारे हों तोर बर राखी। पिछले बार भुला गेस दीदी राखी भेजे बर। हाँ भाई, वो कोरोना के चक्कर में ना मैं ह तो मतलब राखी नहीं भेजा पा रहेंव, तो इस बार मैं पहले ले तोर बर ना राखी खरीद के रख डारे हों। हाँ, भेजे बर ही पहले से खरीद के रख डारे हों तोर बर राखी। पिछले साल सब ला राखी बांधे देखेंव दीदी, बहुत दुख होइस हे। एके झन तो बहिनी हस मोर, ते नइ बांधबे त कोन बांधही मोला राखी? हाँ भाई, समझत हों। हाँ, मैं ह ना नइ आ पाहूँ तो तोर बर कोरियर भेजा दूहूँ। हाँ, चल भाई, ठीक हे ना, मैं रखत हों, मोला काम हे। ठीक हे बहिनी, ले रख दे। अरे यार, मोर बैग ला कहाँ रखे? मोला ड्यूटी जाए बर टाइम होवत हे। कहाँ रखा हे? दिखत नहीं मोला। अब वो सुनत हस, मोर बैग कहाँ हे? मोला लेट होवत हे। कहाँ हे? जा ना जल्दी। अच्छा। हाँ, का होगे? काबर चिल्लात हस? बता। मोर बैग ला देखेच का, मोला टाइम होत ड्यूटी जाए बर। वो तो जी रखा हे बैग हा। ये ले धर तू बैग। हाँ दे। चल ठीक हे, मैं जाता हूँ, ते खाना वाना खा ले। ठीक हे। अजी रुक, तोर से काम हे। हाँ, का होगे? जल्दी बोल, मोला टाइम होवत। हाँ, मैं है ना मोर भाई मन बर राखी ले हूँ, ते ओला कोरियर कर देबे का? वाह, तोर देवार भाई मन बर मैं राखी भेजूँ? ते ना हर समय मोर से हंसी मजा मत करे कर। अच्छा। हाँ ठीक हे, छोटे छोटे बात में गुस्सा मत हो, ला अपन भाई मन बर राखी भेजे तेला दे, कोरियर कर दूँगा। हाँ ठीक हे, लावत हूँ। ले धर, और राखी के आवत ले पहुंच जाना चाहिए। मोरे सारा मन ताय, अब लेगे लगही भैया ओकर मन बर। अगर ओकर दीदी मोला ठोक डरही। चल मैं जात हूँ। हाँ। का बात हो गे हे, मोर भाई मन मोला फोन आज करत नहीं हे। आज राखी के दिन हवे, फिर भी मैं ओला ये रही कोरियर करे बर, करिस या नहीं करिस, मैं पता नहीं। अरे यार, आज राखी के दिन हे, दीदी कोरियर करत हूँ किहिस हे, राखी अभी नहीं पहुँचे। चल, मैं हा भाई ला खुद कॉल लगा लेथों। हेलो। हेलो, हाँ भाई, का हो गइस भाई, ते ह मोला फोन ही नहीं करत हस, भुला गए हस का? हाँ दीदी, कैसे नहीं आए हस? नहीं, मैं है ना तोर जीजा ला बोले रहे कोरियर करे बर, और वो है ना काम से बाहर गए हे। सुबह से देखत हूँ दीदी, सब ला पूछ डरे हूँ, अभी तक नहीं आए हैं। का बात करत हस? अरे पागल, तोर जीजा ला कब का बोले रहे कोरियर करे बर? देख ना घर मा पहुँच गे होही राखी। सब ला पूछ डरे हूँ, अभी तक नहीं पहुँचे। रुक, मैं तोर जीजा ला फोन करत हूँ। हाँ, फिर बात करबे, फोन लगाबे मोला, ठीक है? हाँ ले, ठीक है, रखत हूँ। हाँ, मैं फोन लगात हूँ तोर जीजा ला। हाँ। काबर फोन नहीं उठात हे, पता नहीं। काकर फोन आत हे? अरे, ये बाई जी के। हेलो। हेलो। हाँ। हाँ, कहाँ हस जी ते? आज राखी तिहार हे त मैं अपन घर आए हंव अपन बहिनी मन जगह। झूठ बोलता है साला। हाँ, मैं हा तोला राखी भेजे बर बोले रहेंव, तें ओला कोरियर करे हस कि नहीं? अरे, वो तो मोर बैग में हे, भूल गेंव यार। अच्छा, तोला तोर राखी याद हे, मोर राखी तोला याद नहीं हे। अरे सॉरी सॉरी सॉरी, भूल गेंव यार। जतका मया तोर परिवार बर हे, मोरो परिवार तो हे का? हाँ, सॉरी बोले से काम नहीं चली, समझे ना? बिलवा, तोला समझ नहीं आत हे? पिछले साल भी मैं अपन भाई ला राखी नहीं बांधे हंव। नहीं यार, समझत हंव वो, समझत हंव। हाँ, तें का खाक समझे? खाली तोरेच मया दिखथे तोला। हमर मन के मया के कोई मोलेच नहीं, एकर से एक काम नहीं होथे। का करूँ मैं, समझ नहीं आत हे। मोर बाई ल थोड़ी पता हे कि मैं ओकर भाई मन ला लेगे बर आए हंव। अइसे करथंव, मोर सारा ल फोन लगाथंव, इही मेर बलाथंव साले मन ला। अरे जीजा काबर फोन लगात हे, बात करन दे। हेलो। हाँ जीजा। कहाँ हस रे? ये तो घर में हावंव। अउ चोवा तको हे नहीं? हाँ, चोवा मन वही घूमे बर निकले हे अभी। तो सुन ना रे। हाँ। तो दीदी ला मैं हा राखी के हाँ। सरप्राइज देने वाला हंव। हाँ, हाँ। हाँ, तो तुमन एक काम करो। हाँ, बता न जीजा। तुमन ना रोड में रहो। हाँ। अउ मैं ऑफिस जाए बर निकले रहे हंव, ऑफिस तो जाहूँ नहीं। हाँ, हाँ। हाँ, तो मैं हा ना तुमन ला रोड में से फिर ले जाहूँ, ठीक हे? हाँ, ठीक हे जीजा, आथन, आथन, दीदी करा जाबो। हाँ, हाँ, जल्दी आथन जीजा, जाबो दीदी करा राखी बंधवाए बर। हाँ, हाँ, आथन। ठीक हे? हाँ, ठीक हे। हाँ यार, हाँ, बस ये दे। सब बढ़िया। या भैया तैं? अबे चलो रे, जीजा फोन लगाए रहिस हे, बलाइस हे, दीदी करा राखी बंधवाए ल जाना हे। चलो जाबो। हाँ भैया, चल रे विनय, चल। हाँ, चलो जाबो। दूसरे दिन बाद जाए के मिले मौका भाई। हाँ। चल भाई, चल, चल, चल भाई, स्टार्ट कर। चल भाई, चल। जीजा वही में रहे ना? हाँ, वो आता है। चल। चलो, चलो, जल्दी आओ। या, या, जीजा। बाप रे विनय। चल, चल, चल। आ गया रे। बाप रे। खुश रहा, खुश रहा। कतेक बेर आए? बहुत टाइम हो गया, खुश रहा, खुश। चलो, आ गे तो अच्छा होइस हे। अउ तुंहर मन के राखी ल ना, तोर दीदी कोरियर करे ल कहे रहिस हे, त मैं एकरे नाम से कोरियर नहीं करे रहेंव कि मैं तो ओला सरप्राइज दूं कहिके। त फिर चलो, मैं आगू आगू जाथंव, तुमन पीछू पीछू आओ, ठीक हे? हाँ। चलो, चल, चल, बैठो, चलो, बैठो। मोबाइल ला रख ले बहिनी। ले चल, चलो। जल्दी आवा रे। सुन ना, तुमन गाड़ी ल ए मेर खड़ा कर दुहू, अउ 5 मिनट के बाद में आहू, ठीक हे? हाँ। मैं अंदर में जाहूँ, चिल्लाहूँ त आहू, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ, चल। हाँ। चल, ठीक है, हाँ। जा भाई, चल, त मैं जात हूँ। हाँ, जा, पीछे कर। चल, चल। चल, जल्दी निकालना रे। हाँ, हाँ। A few moments later. आ गे हस तैं ह? हव, आ गेंव वो। चल, अब पानी वानी देबे, थक गेंव। हाँ, चल, तैं अंदर, तोला बतात हँव। पानी वानी ला यार, थक गेंव मैं। वो काम ला तैं करे नहीं हस, पानी मांगत हस। सॉरी, गलती हो गे। बता तोर बर का लांव? का लास मोर बर? ये तो वही कोरियर हर हवे ना, जो मैं तोला भेजे बर बोले रहेंव। रुक जा, कनिक दम धर। आवा रे। अरे तुमन, अच्छा, यही ला तेहा सरप्राइज कहत रहे। आओ, अंदर में बैठो। आओ, आओ। चलो, चलो। पाँव परत हँव दीदी। खुश रहो भाई। पाँव परत हँव दीदी। खुश रहो, खुश रहो। बैठा भाई। चलो। हाँ, विनय, बैठ। हाँ। बैठ भाई, बैठ। बैठ, बैठ। जीजा के घर आय। हाँ। अब देखत रहिबे कि राखी वाखी बांध दे। हाँ, ठीक है ना जी, लावत हूँ। बहिनी के मया के चिन्हारी। दे तो जी टेबल में। बहिनी के मया के चिन्हारी, राखी के तिहार हो, राखी के तिहार। भाई बहिनी के मया के चिन्हारी, भाई बहिनी के मया के चिन्हारी, राखी के तिहार हो, राखी के तिहार। ये दीदी, तोर बर गिफ्ट लाए हन। नहीं भाई, मोला कुछ नहीं चाहिए। नहीं, ते रख ना, ये तोरे बर लान हमन, हमर दीदी बर गिफ्ट, एला रख। नहीं भाई, मोला नहीं चाहिए। तुमन यहाँ आ गए ना, उतना बर मोला खुशी मिला। तब बहुत खुशी है, रख ना। नहीं, रखो भाई, ते तुम रख, रखो। ते तोरे बर लान, ते रख। हाँ, दीदी। कोनो ला रोवाए के बाद हंसाए में ज्यादा मजा आथे। अच्छा, ऐसे का पगला? हाँ दीदी, ये सब प्लान ना जीजा घर आय मन ला उठा के ना इही लाइस हे, अउ तोला सरप्राइज दिस हे। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ये रक्षाबंधन वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, ओला कमेंट करके जरूर बताओ। अउ हमर वीडियो आप मन ला अगर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक कर दू, वीडियो ला शेयर कर दू। अउ हमर चैनल में आप मन अभी नया हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू भाई। अउ घंटी बटन ला दबाए बर झन भुलाहू। घंटी बटन दबाए से हमर जतना भी नवा नवा वीडियो बनाबो ना, तेकर जानकारी आप मन ला सबसे पहली मिलही। रक्षाबंधन के आप सब ला एडवांस में गाड़ा गाड़ा बधाई। बाय बाय संगवारी हो, चल जात हन घर अब। कोरोना के चक्कर में ना टाइम ही नहीं, मतलब 2 साल तो ऐसे ही चले। कट, कट। ठीक है, ठीक, एक्शन। बोला हो। कैसे? अरे पागल, घर में देख। हाँ, पहुंच गई, गई। गलत। आ गए हंसते हैं। ठीक, ठीक। चल भाई, आ अंदर बैठ। तोला आगे नहीं जाना। हाँ, रुक, लावत हूँ। नहीं, गलत। पहले मुड़ना है, फिर बोलना है। ऐसे। कट, वो हाँ, फिर से हंस दी। हंसना नहीं है, तो ओला देख तक तुम सीरियस। का हो गए, भाई मन भी फोन नहीं करत हे, पता नहीं राखी ला भेजिस हे कि नहीं, समझ में नहीं आत हे। अभी तक तो कॉल आ जाना चाहिए रक्षाबंधन का। एक बार मैं ही कॉल कर लेता हूँ। नंबर कहाँ है? ठीक है, एक नंबर का। कहाँ से? अउ चोवा कहाँ है? आज राखी हरे। अउ तोर दीदी ने हाँ सरप्राइज दे बर। हाँ, त तुमन एक काम करो।